थन झायादीपिं सकल हनेबहःपिन्त लसकुस यायेगु निंतिं लसकुस न्वचु तयादीत विराट गुथिया नायः भाजु महेन्द्र गोपाल कर्माचार्यजुयात इनाप यानाच्वना। सुभाय् शकुन्तला मय्जु। थौंया थ्व मुंज्याया मुंज्या नायःजु, झी मू पाहां अतिकं हनेबहःम्ह बाखंमि हितकर वीरसिंह कंसाकार सर, अथे हे झी नेपाल भाषा साहित्य ख्यःया ग्यसुग्यंम्ह समीक्षक कथं झीसं म्हसीक वयाच्वंम्ह नर्मदेश्वर सर, ईश्वरी भाउजु, जिमि विराटया न्हापाया नायः, थौंया सल्लाहकार, नेपाल भाषा कविता विधाया छम्ह वरिष्ठ कवि योगेन्द्र प्रधानजु, सकसितं विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन गुथि व जिगु पाहां हनाबना तसें थ्व ज्याझ्वलय् छिकपिन्त लसकुस याये। गथे मछिं, गथे मछिं, गन कातुका, गन कातुका, थौंया ज्याझ्वः थौं बडा बिस्कं पहःया ज्याझ्वः विराटं पलिस्था नाप पाछिं न्ह्याका च्वंच्वनेमाःगु अवस्था वःगु दु। गोविन्दमान दाइ जिमि विराटया न्हापाया नायः, थौंया सल्लाहकार, वय्कलं च्वयादीगु निगूगु सफू समुद्र मन्थन लोकार्पणया निंतिं तयारी यानाच्वंगु यक्व हे दत। गुबलें छु जुइ, गुबलें छु जुइ। थुकिया चिकि फ्यनेगु ज्या लिपा लालां वनी। जिमिसं जेठया 6 गते उखुन्हु पारुखुन्हु याये धकाः थुकथं तयारी याये। उकिं नं भतिचा तयारी क्वमचाःगुलिं छवाः लिने लाके। वय्कलं न्हिं स्वकः फोन यानादी थ्व तयारी सम्बन्धी, छाय्धाःसा विराट यायेमाः वय्कः छम्ह थज्याःम्ह नायः, गुम्हं छगू परिकल्पना यंदी, परिकल्पनात साकार याये निंतिं योजना दय्कादी, योजना धुंकाः ज्या क्वमचातले न्ह्यः मवय्क छु छु यायेमाःगु खः व ज्या तःकियादी। उकिं लिपा ज्याझ्वः क्वचाइ, गय् जुल, छु जुल धकाः समीक्षा यानादी। बडा व्यवस्थित मनू। विराटया छम्ह बडा व्यवस्थित हिसाबं ज्या पूवंके माः धायेगु चिन्तन याःम्ह व्यक्ति। वय्कःपाखें जिमिसं यक्व सय्कागु दु। अले वय्कः विराटया थज्याःम्ह सल्लाहकार, सल्लाह बियादी, सल्लाह पूवंकेत छु यायेमाःगु खः, माःगु कथं फुक्कं किसिमं ग्वाहालि यानादी। सल्लाह कथं न्ह्यज्याये निंतिं वय्कलं जिमित ल्यूने नं घ्वंदी, हने नं लुयादी। वय्कःयागु थौं छगू सफू विमोचन, वय्कःयागु अनुपस्थिति झीसं याये मालाच्वंगु दु। दकलय् लिपायागु खँ ल्हायेगु जुल धाःसा, वंगु बुधबार खुन्हु सुथय् वय्कलं मफु मफुं फोन यानादी। अले मोबाइलय् वय्कःयागु सः उलि ताय्‌दी मखु। जिं हेलो हेलो धाये, वय्कलं उखे नं खँ धाये थें च्वंदी। मोबाइलं उकित ध्वाथुइक न्यंकी मखु। वय्कलं व खँ थुइकी। मोबाइल बन्द जुइ मखु। वय्कः ल्यान्डलाइनय् झायाः ल्यान्डलाइन फोनं फोन यायेगु कुतः यानादी। मोबाइल बन्द मजूनि। अय्या बाबा, अय्या मां धकाः वय्कःयागु ग्वः स्याःगु चित्कार व फोनय् जिं ताय्‌च्वनी, मन गथे गथे जुइ। वय्कलं धयादी, ज्याझ्वः थुकथं यायेमाली, उकथं यायेमाली। वय्कःयागु अय्या अय्या बा, अय्या मां न्ह्यः च्वंम्ह जि गोविन्द दाइ छु तालयाम्ह मनू। थ्व इलय् नं छाय् थथे मनय् चिन्ता, छिं यानादिया माःगु ज्या जि फुक्कं जिमिसं याये धकाः छितः चाहिँ वचन बियातया वये दः। छाय् छि हथाय् चायेगु? छि मफुत धाःसा छवा नेवा लिउने यंके गः। अथे मनं छाय् धकाः धाये। वय्कलं थःगु खँ धाये थें च्वंदी। अले बहनी 4 बजे, अले 4 बजे, सनिल 4 बजे जिथाय् स्वराखुट्टय् पलिस्था व बिराटयागु चाहिँ मिटिङ तये धकाः जिं चाहिँ फुटन दाइपिन्त नं ब्वं तयागु। जि अस्पताल वने मालीगु जुल। जि अझ नं दिसाय् हाकुक हि खनेदत। जितः थथे थथे समस्या जुल, वय्कलं कंदी। मन बिह्वल जुइ, साह्रै बिह्वल जुइ। जिं अझ नं वय्कःयात इनाप याये, गोविन्द दाइ, थ्व चिन्ता छिं त्वःता छायेसं। सफू विमोचन यायेगु ज्या छवा नेवा लिपा लाके। जिं अझ नं इनाप याये वय्कःयात। वय्कलं बडा आदेश बी थें तुं जितः उजं बियादी। महेन्द्रजी, जि ज्याझ्वलय् थ्यनेम्ह मथ्यनेम्ह मेमेगु नं दः, जिं धाये मखुत। जि ज्याझ्वलय् थ्यनेम्ह मथ्यनेम्ह, झीसं सप्तमी खुन्हु याये धयागु, 13 गते याये धयागु ज्याझ्वः छुं हालतय् दी मखु, छुं हालतय् दिक दी मखु छिकपिन्सं। थ्व छितः व बिराटयात जिगु दुनुगलंनिसें याःगु इनाप। जि झसंग जुइ। जिं पासापिन्त थ्व खँ थ्यंके, नुगलय् तये फइ मखु, नुगलय् चिं तये मफुगु अवस्था दलानि। जिमि बिराटयागु दुजः, जि बिराटयागु पेजय् जिं पोस्ट याये, गोविन्दं नं थथे धयादिल, छु यायेगु? पासापिन्सं थथःगु खँ धयादी। थ्व परिवेशय् छम्ह कथाकार बाखं च्वमि, वय्कः ज्याझ्वलय् मदय्क ज्याझ्वः यायेमाःगु बाध्यतात्मक परिस्थिति खँ जिं न्हाचः सुरुइ छिकपिन्त धया, गन कातुका, गन कातुका, गन सुयाच्वंगु दः, व पीडाया दथुइ छिकपिन्त लसकुस यायेमाःगु पति अवस्था ब्वलंगु दः। वय्कः बुधबार टिचिङ हस्पिटलय् झाल। ताःई तक वय्कः इमर्जेन्सी च्वंदिल। उखे आइसियु थाय् खालि मदु जूगुलिं जितः काय्चा अगमं धयादी, अगम व गोविन्दमान दाइया दकलय् चिचाधंम्ह काय्, कान्छा काय् धयादी, बाया गुलि चिन्ता थें। इमर्जेन्सीया बेडय् च्वनं थथे थथे सःते माली, थथे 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 याये माली, थ्व महेन्द्र अंकलयात ध, थ्व थथे ध धकाः वय्कलं धाये धुन च्वन। बडा पीडाया खँ। वय्कःयागु थ्व मनसुवा पूवंकेया निंतिं जिमिसं छिकपिन्त थौंया ब्वने माल, छिकपिं झायादिल। वय्कःयागु थ्वगु घटनाक्रम जिं कां, थ्व नेपाल भाषा, नेपाल भाषा साहित्य, नेवाः जाति, अले विराट नेपाल भाषा व विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन थें ज्वःगु खलः पुचःतय् प्रति वय्कःया विश्वास खः। नेपाल भाषा, नेवाः जाति, नेपाल भाषा साहित्यप्रतिया वय्कःया समर्पण खः। थज्याःम्ह व्यक्ति थौं टिचिङ हस्पिटलया आइसियुइ च्वंदिउ दः। विश्वास याये, वय्कलं झी थ्व विराट फेसबुक पेज पाखें लाइभ जुयाच्वंगु गु ज्याझ्वः खः, वकित प्रत्यक्ष स्वये मदिसां वय्कः थःगु उसाँय् भिंक झाइगु इलय् वय्कलं स्वयादी। छिकपिनिगु ख्वः वय्कःयागु ज्याझ्वःके खं, वय्कः लय्तायादी। जिमिसं फः थें मफु थें गय् याये छु याये धकाः पीडा काकां यक्व नां वय्कःके, वय्कलं फोन याये धकाः धयादिउ। व दय्क दय्क नं अलमलयागु अवस्थाय् थ्व ज्याझ्वः ग्वसाः ग्वयाच्वंगु इलय् छिकपिं झायादिउ खँ, वय्कःयागु मनसुवा पूवंकेया निंतिं छिकपिं थ्व ज्याझ्वलय् ब्वति कयादिउ खँ वय्कः उबलय् अवश्य नं लय्ताइ। वय्कःयात लय्ताय्केगु ज्या झीसं याये। उसाँय् मथां भिनेम्ह, वय्कःया च्वसां नेपालभाषा साहित्यया धुकू जाय्केगु ज्या हानं नं जुयेमा धकाः थन कामना यासें छिकपिन्त अझ छकः लसकुस याये, लसकुस। हस्, सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। लसकुस न्वचुया निंतिं विराट नेपालभाषा साहित्य सम्मेलन गुथिया नायः भाजु महेन्द्र गोपाल कर्माचार्यजुयात। गु वय्कलं धयादिल, नेपालभाषा साहित्यया निंतिं सुखद खँ जूसां सुखद ज्याझ्वःया दथुइ नं दुःखद खँ सुलाच्वंगु दु धकाः वय्कलं धयादिल। उकिया निंतिं हाकनं छकः सकसित इनाप यानाच्वना, वय्कःया भिं उसाँय्‌या निंतिं कामना यानादीत।